निर्मल जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी जगदंबा भवानी, मान तपेसरी रामरावजी बापू, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, गोपापूर गामेर ग्रामवासी, गामे गामे दयावाळ पै पामण, अबे ताणी गाय हमारो हरिभक्त पारायण सुनीलजी महाराज, आपणे नंतर गायवाळ हमार हरिभक्त पारायण, मारो काका यवतमाळवाळो, आज हमारो नीलेश महाराज, संदीप महाराज, सांभळेवाळ मार सबन भाविक भक्त, सेरो पाव दर्शन लेताणी आजेर भजनेन सुरुवात करेर छ। आज भजन का छ अन कसेन छ? हेलो। ई तमनेन हमनेन सेन मालम छ। आपणे तांडे माईतीच हानु तो चिखली गामेर हमार डोकरी वेत्ती, पण भोपापुरे माई ओरो जीवन। Hello, hello, hello. आणि जीवन ज्योत अखरीर 14 तारीखेन मंगळवारी वलागी। ओ निमित्तेती ओरो पाचीरो कार्यक्रम सवार छ। ओ निमित्तेती आजेरो नामदान आणि सवार वेवाळा अन्नदान। पण संत के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अन छाया चारिक वाटे देवा। करताणी बेटी बेटा सात्विक मनेर जावछ जना याडी बापेन आनंद वे जावछ। नी ए याडीन तो म खूब भाग्यवान समजू छु। कहा? कनाई कनाई असे योग आवछ। आज ए डोकरीर पाचवी तीज आग वेरी छ। भोपापुरे माई पाचवी छ, चिखली माई पाचवी छ। वत बी ओर नामेती अन्नदान वेरोच, अत बी ओर नामेती अन्नदान वेरोच, वत बी ओर नामेती नामदान वेरोच, अत बी ओर नामेती वा, वा। नामदान वेरोच। हा। ऐसा भाग्य कुणाला लाभत तसे, कार्यामध्ये वेळ जात असे. सत्कार्यामध्ये वेळ जात तसे. वा। पण भाग्यवान जीवेर फेर मानवी जन्म मळ, अतरा ईश्वरचरणी प्रार्थना करू छु। आणि चव्हाण परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळगो, ओंदुन दीर्घ शांती मळ, ओंदुन ओ दुखेर डोंगरे माईती बार काढ, अतरा ईश्वरचरणी प्रार्थना करू छु आणि मारे कार्यक्रम सुरुवात करू छु। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। माता श्री रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। स्वर्गवास गोविंद महाराज की जय। साई शास्त्र प्रमाण नायकी नमन कीधे, मूर्ती लहान पण कीर्ती महान। नानकेसो माटी पेलो मान मळा लीधो। वा, वा। करताणी वो गण नायकेन नाताणी हमारो सुनील महाराज बेसार दिनो। हा, हा। पण आपण सुद्धा शब्द रूपी प्रणाम करा। ओम नमो ज्याद्या। वेद प्रतिपाद्या। जय जय संसवेद्या। आत्मरूपा। आत्मा आत्मान बराबर ओळो गण नायक। ए हमारे पाचवीरे मंडपे माई हजर छ। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराज आपणे समाजेम जन्मेम ना आव तो आपणे भजन कोनी आयवाळ र। कोनी कळेवाळ। थाळी नगारा कोनी वाजेवाळ र तांडे माई। वा। करताणी वो थाळी नगारा वजायवाळे जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करा। करो रे पोरवाळ यार दास हमारो। करू रे पौरावाळेरी अरदास। हमारो कुलदेवता सेवादास। सेवादास। कना मिटावची प्यास। हमने तरस लागरी छे। हावनी रे। पाणी परायवाळ साधु लाभरे कोनी। वा, वा, वा। साधु जेन भाटा बताय की। हा, अनेक साधु छ। अनेक छ। हावनी। पण जगद्गुरु सेवालाल महाराज सरीको साधु। हा, छेनी। ये समाज माई। हा, हा। हमें फेर आयनी। आयनी रे। फेर। हा, मळेवाळो छेनी। मळेवाळो छे जा। हा, हा। करताणी मन प्रार्थना करा, ए जगद्गुरु सेवालाल महाराज। ए बापू। आज हमारे पार्वता याडी तारकन आवगी। हा, हा। ओन चिरकाल शांती मळे सारू। हा। तारो गुण गारे छा। वा, वा। ए आत्मा तारकन रे देस। तारकन? रे देस, बापू। करू रे भोरवा। पागडीवाळा। हा, हा, कना मिटावची प्यास। कना हमार प्यास मिटावची। हावनी। खरो मनक्या, वा, गलीती हिंडरोच। हिंडरोच बापू। हा, बाटी बाटी कररोच। जरूर। पण ओन बाटी देरे कोनी। देरे कोनी। हा। और देखता हम जको थाळी में चुर चुरन खपकारे छा। खारे छा। पण, हा, हा, कोण केरे काय रे मामा, तू पहिले जर आज असतो तो नी देवाळ। तो नी मळ जायवाळ। तो नी मळ जायवाळ। हा, हा। अरे पण तू खारो छी नी रे, वो देखरो छ नी। हा, देखरो छ नी। देखरो छ तरी हम केरे ता, तू पहिले का कोनी आयो? हा। पहिले? हा, तू का कोनी आयो? का कोनी आयो? हा। बच्चा, हा, हा, हमारो ज्ञान ना मेरो माटी, कोई देरे कोनी बाटी, कोई देरे गाळी, कोई माररे गचाटी। गचाटी। खरे मनक्यान गचाटी छ। हा। खरे मनक्यान? गची पिचक रेटलो। हा, गचाटी देरे छ। हा, हा। खोटो धापन खारो छ। खारो छ। खोटो धापन खारो छ। वा, वा। करतानी सुंदर जन्म मळो छ रे। सत्येर विजय वच, सत्येलार लागा, सत्येलार लागेर छ। करतानी हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो ससरो राजू सिंहजी ठेकेदार, एदु सामुती हमार पार्वता याडीर आत्मान चिरकाल शांती मळ करतानी 201 रुपयारो पारितोषिक आय, धन्यवाद। और साथोसाथ नानक्या हमारो ससरो जयसिंहजी पवार, एदु सामु सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आय, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वेगळी करकसन सुरुवात ठेकेदारे खंती। काय? अरे काय करची पिसा रे? जोरे सुरुवात होती। अरे काल बरोबर मत पिसा लायचो बात बरे। हा। ए पिसा पिसा म्हणजे मरो तो काय पिसा पिसा करन रे? पिसा पिसा तो कर रे से बनलो। अरे पिसान कुकडी खाणी कोनी। हा? फेक दा भाई कुकडी कर, खावच काय? वजन वटारी ती कुकडी। चायनी पण येन चावच। येन चावच काय? कुकडे रो। बापू, हा। करतानी धन संपत्ती सोबत आयनी रे। आयवाची। हा, काय लेगी डोकरी? काहीच कोनी लेगी। काय कोनी लेगी रे? नंगा आना नंगा जाना, कहाँ है मुसाफिर तेरा ठिकाना। तारो ठिकाणो छे, ठालो पालो छाय। वा, वा। शबान? ठालो पालो रो रे। ठालो पालो रो रे छा रे। आहा। करतानी बंजारा समाजेन जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। भीमा नायकरो सुपुत्र। वा, वा, वा। जरे समाजेम जन्मेन नाव बाबो। हो। तो तार तो वेलाज वेवाळ रवे नो। वेला वेवाळ। तार खबरच वेला वेवाळ। हा। हा, हे भजन पूजन चालू छ करतानी इंदु पर कदरा घर चालू छ रे। चालू छ नी? हा। हा, हा। देखो कोनी तू कवळ्यान जातानी। मार सुनील भेनोई भजनेर भरोसे घर कवडा बांधो छो। वा, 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 वा। काच लगाना, काच लगान छोर करे। झकास घर। झकास घर। आजी दुसरो मजला चढाऊ केरो तर। सट खारेचे बिन, पिसा लारेचे बिन घर बांध रे। वा। हा। केर भरोसे पर? केर भरोसे बी? बापूर भरोसे पर। बापूर भरोसे पर। हा, हा। करतानी पण प्रार्थना करा। करू रे भोला वैराग धारे हेठ, कोई लेरे कोनी भेट। आहा। पडगो बीमार दावे दिलार फट। शाबास। दवाखाने मा ले जाय वासर पागडी वाळा। वा, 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 वा। कना आवची बचाय वास। वास। आहा। वाजत छ काय? मार भेनो? तार भेनो मुंड्यांग छन तारे। हा, हमारो हरिभक्त पारायण, हमारो सुनील भेनोई, हा। रेवाळो कवळा। ए भजन परसराम महाराज गायवाळ र कोनी, पण दी मनक्यार आपणे पर कृपा छ। ऊ मार भेनोई। आणि? अन चलगो जको स्वर्गवासी हमारो मोहन महाराज। मोहनजी महाराज हमारो ससरो। हा। एंदुर दोईर कृपाती, ई परसराम महाराज ते जे भजन गारो छ। हा। आणि ओर सामुती 20 अन 30 मार्कंती नाक दूचु 51 रुपयारो पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। पण चालू कार्यक्रम सुरुवात। नागेटी रोटावेटर का नाकरोची? म्हणजे? नागेटी चालू जो रोटावेटर चालू छे आपणो। कोनी, कोनी। हा? बरोबर छ। हानू छ काई? हा, वो गोटावाळेन समजेन चावतो। हा, हा। करतानी याद है तो आबाद है, भूल गया तो बर्बाद। बर्बाद है। हा। आज बर्बाद वेरे छा बाबू। हावनी। बर्बाद। वेजारे छा। हा, भजन पूजन कोई महत्व कोनी देरे अब। तमाशा चालू वेगो। रोज भजन। गलाबंद करीस तो थामच। हा। नहीं तो कोई थामे नी। तमाशो चालच। कहा? हा। अरे मनक्या आचे छ रे। हावनी। मनक्या आचे छ। आचे छ। कोण को मनक्या खराब छ? हा। मनक्या आचे छ। हा, हा। पण भजन सांभळेवाळ कान खराब वेगे। हा, हा। एवढी ओवडी देखेवाळी आखी खराब वेगी। हा? आचो बोलेवाळो मुंडो खराब वेगो। करतानी हमारे ओमकार। ओमकार। ओमकार रुपेश पवार। ओमकार रुपेश पवार। एंदु सामुती 21 रुपयारो पारितोषिक जायचं। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भजन करते बाबू। हा। आकाल सावळा खराब गाळी। आपणे लोकून काई केर छे? बेसेवाळ मार याडी बापेन, काईच केर भाई बंदेन काई केर छे? हा, हा। जो केर छ। वा, वा, वा। तो ओंदुकन चिटक रे, ओंदुन केर छ। कानीन केर छ। हा? हा। ओंदुकन दोई वरती कान चिटक रे। हावनी, चिपक रे। हा? हा। ओंदुन भजन जमेनी। जमेनी। ओंदुन भजन? भजन तो जमेनी। हा। हा। भजन जमेनी। बाप। बाकी ना? हा, हा। ओन चाव नाचणो। ओन चाव नाचणो। तमासो चाव छ। कान सांभळा खराब खराब गाळी। भजन सांभळेनी, कीर्तन सांभळेनी। हा। जमेनी। साधू संतेर विचार सांभळेनी। देनी। ओंदुन चाव तो गाळी सांभळ। हा, गाळी। रोज गाळी देतो। बाप। कान दे देन सांभळ। बाप। उच येडी कर करन सांभळ। हा, सांभळत। हा। हा। कान सांभळा खराब गाळी। गाळी। आखी देख नाचणो नखराळी। वासना हिंडरी आळी आळी। कोनी समझे भेन चकसाळी। साळी। हमनेन भेन भी समजरी कोनी, आहा। अन हमनेन साळी भी समजरी कोनी। समजरी। हा। आहा, वासना बिगड़ी। ई अतरा खराब जमानो वेगो। वा, वा। अतरा खराब हा, जमानो छ। जमानो वेरो छ। आहा। करतानी भजन कच। ए कान सांभळ। भजन कीर्तन आटायनी। आटायनी। भजन कीर्तन आटायनी। आटायनी। आहा। साळी चुगली सांभळेन भोंगा चायनी। चायनी। साळी चुगली सांभळेन हा, भोंगा चायनी। भोंगाई चायनी। आहा। वातच आटा दाव। बाप। यो कान येऊन। वातच आटावच। अतरा खराब कान वेगे साळे। आहा। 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 अरे, भोंगा माहिती भजन आटा आहे, दोन आटा आहे। काय बोलरो, काय नाही, साळो कस। काही समजे मारे कोनी कस। हा। हा। आवडा भोंगा लगा मेलो हमार ससरो। हावनी। हा? आहा। चार चार बॉक्स छ। छनी। साऊंड अतरा सुपर छ। वो। काय बोलरो तो काय नाही कस, मन काय आटको आहे। काही आटारो कोनी कस। अन तू करन आटो जाय न किदे भजन। हा। तो काने माई रुयेर बोळा नाकले रे धाम। नाकले। का? हा। हमनेन आचो जमरो कोनी सांभळेरो। आचो जमरो। करतानी हमारो हरिभक्त पारायणेरो मोहन महाराजेरो सुपुत्र नरेशजी पवार, इंदू समुदी 51 रुपया पारितोषिक जाय, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। हा? हा। अरे, आचेती उधार वचन जीवनेरो। हा, वचनी। उधार तार जीवनेरो नव्हे, तार परिवार तरी आचो चालत। हा, चालत। पण तू आचो सांभाळ। आचो? आचो सांभाळ। सांभाळ। पण हमनेन आचो सांभाळ रे कोनी। आचो जमरो कोनी। भजन कीर्तन आटा येनी। हा, हा। केना? एक काने। एक काने ना। तोंडेर आटा आवच। मंडो आटा। पण तार कानेन आटा येनी। एक कान वकडन फेकून आगच। कान वकडन? कान। हा। वा। ए माई मलाई भकम छ। ए माई? मलाई भरी छो। मलाई भकम छ। हा, हा। अन कान खोतरा देऊ मलाई काही निकळे। निकळे नी। कडची काव लागत काय? अच्छा? हा। कान सांभळा तर खराब गाळी। गाळी। चाडी चुगली सांभळेन भोंगा चायनी। चायनी। चाडी चुगली। सांभळ। वात तो आटा आता। बाप, जल्दी आटा। एखादी विषय जरसेक तू काही न काही फुसुक फुसुक वात कर। तो आटा आता। बाप। बापरे, कसं मानवी दाखव। हा। हा, हा। वा। हा? हा रे। अरे साधुर वात कोनी कळी। कळी। साधुर वात? कोना कळी? संत सांगितो ऐकत नाही, इंद्रियाची ऐकतो। ऐकतो, मनेरी कर रेता। हा। हा। ये जसे जसे करे लगा रे, वसे वसे कर रेता। कर रेता। पण आखी काय कर बाबा? काय कर? आखी काय कर? काय कर? ए आखी देखा तमाशा कला हमारो मोहन नाकेरो नानक्या बेटा सुपुत्र दिनेश पवार, हमारे भाणजेन उमेश राठोडेन, ढोलकी मास्टर। ढोलकी मास्टरेन 51 रुपया पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मजा आहे, मजा आहे। काही देख मत पिसा समजा। ढोलकी वाला, हा। मजा आपण। हमारो भेनोई हरिभक्त पारायण सुदामजी राठोड। बापू। रेवाळो भोपापूर। छे नी? रेवाळो झोपडपट्टी। सवय पडगी जरा, हरिभक्त ज्यादा लगा देचु। हा। अनु केतु केतु जर बनच गे बा भक्त, तो आचो वाटच। बस, बस। हा, अनु जर केला महाराज रातेन हरिभक्त केना को सवार दी भक्त वेजाव बा। बडच, बडच। अनु जर पण एक एक बडगे जर तो आचो वाटच। करतानी वोर सामुती हमारे सुदामजी राठोड साहेब सामुती 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। भजन काय को बाबू? काय का? नया की देख तमाशा कलापत। हा। वसी जागे बजातानी बेसा जगत। कत? डोकरा उठगो। हा। चालणे कला को सुन्या। चालणी रे। हा। ढोलक वाजे लगी। हा, हा। जागा लाभ कोनी। हा। दादा, तार कालेन आखी ऑपरेशन करान लायचा कला को। हावनी। तू कसे नावची? कसे नावची? अबे दुरेती बरोबर झाळो झाळो दिखावच कला को। हा। मन कन ले जान बेसा। कन बसार का छेरे मुंड्यांग। बाप रे, आखिर ऑपरेशन करो कराय बी। हावनी। अन तू जुको टेजे कन जान बेसी। आंग। अन भजने में। ना, गर्दी आटावच। गर्दी आटावच। गर्दी? आधे घंटा मतदान काय करा कर खटोला सो महाराज उभो रच। उभो छ। हा, दीदी ने टकला टाकली भेटरच। एर ऊपर काय दिखाव? काय दिखाय? हा, हा। पचा दे, आता बेसे सरकत घर तरी जान बेसा बेगच। हा। घर कोरिया दिखाव टीव्ही माई। टीव्ही माई। रंगे रंगे कपडा पेरी। तमाशो दिखाव, गाना दिखाव। हा, गाना गावच, नाचच। हा, हा। आता काय काम छ? आता आता काय काम काय छेनी कसं? हा, हा। हा। वा, वा, वा। आखी देख तमाशा कलापत। कलापत। पछी जागे बा हम जान बेसरे चा कत। कत। आचो चालरो वे ओपर जान बळी। बळी। हा। वा। कोई ढोलक जर आचो बजारो वे तो दुसरो कहत, हा, काय साजरोच कोनी तो। हेच जमणारो कोनी। हा, जमरोच कोनी। हा। हा, हा। हा, हा। दारू उगाडे आचो, हा, कोनी रे? काय? वा दादा, हानू हानू बोल लागो। हा। मग जमेल नाही। जमेल। तार पलाटी आज बी, हा। मग तो दुसरो औषध के दान तणनाशक मारन सुकान लगा देलो छु। वा रे वा। हा, हा। हमार आखीन आचो केरी दिखाई। आचो दिखाई नी। आचो दिखारो को। हा, आचो दिखारो को, तो हम खराब कना करा, ये हमार आखी करे लेके। मनक्या आचो छ। हा। मनक्या कोण केरो? मनक्या दोष दू नी। कोनी? हा, ए इंद्रिय दोष देरो। हा। के आखीन जर तमने आचो दिखाड़े भिया। वा। तो साधुर संगतेम जाणू लागे। हा। साधुर संगतेम जाणू लागे। जाणू लागे। आचे मनक्यार विचार लेणू लागे। लेणू लागे। हा, एक कानेती जर आचे सांभळे रे भिया, हा, हा। तो आपणे आचे मनक्या कन जान बेसणू लागे। बेसणू लागे। आचे मनक्या कन? जान बेसणू लागे। हा। हा, हा। पण हमार वासना काय करे लागी? काय कर? हा, बाळ नाही, बाळ वासना ढासा। हमारो विष्णुजी चव्हाण दो जिल करीन 51 रुपयारो पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। भजन काय का बाबू? काय का? वाळ नाही तार वासना धासा। हा, हा। केर नाही धासरीच? वाळे नाही। वाळे नाही धासरीच। हा, अतरी खराब वासना वेगी। हा, तेज वासना वेगी। हा, देखरी कोनी। हा, हा। यांग काई छ? काई समजरी कोनी। काई समजरी कोनी। वा, वा, वा। वाळे नाही तार वासना धास। हा, धास। आचे आचेर कर नाकी सत्यानाश। सत्यानाश। राजा महाराजान खरा नाकी भुळी। भुळी। ए वेंडो, वा, वा, वा। राजा महाराजा होती थकगे। काई भुळी खाल दे। मोटो आसाराम बापू। हावनी। बापू। जेलेम जाताणी घटी पिसे लोको। दुसरोच रे। पद देख रे। अरे वो वासनान जर तो थमाडेर विया। हा। कोण जर जागे पर बेसारेर विया। वा। तो। तो असे मनक्यार विचार, पोथी पुराणेर विचार। और से ये जीवनेरो उद्धार वेवाळो छे इच्छा। अरे असे विचार लेताणी हमारी डोकरी परबता याडी चली गी। हा, हा, चली गी। चली गी? चली गी। आज देख, दी बेटा। हा। गणपतजी चव्हाण, भाऊरावजी चव्हाण। चव्हाण। हा। वा, वा। दी बेटी। हा। सुमित्राबाई, मोहनजी पवार आणि हमार सुनीताबाई रेवाळ रामगाव, अशी दी बेटी। हा। आणि दी बेटा, बेटा दी छे काई अलग पाचवी कररे, दी छोरी छे काई अलग पाचवी कररे। कररे, वा। असो भाग्य केन लाभच? केन मळेनी। याडीर पाचवी कररे भाग्य ई छोरी छेच नी। हा, हा, छे। पण भाग्यवान ये छोरी छ। वा, वा। आणि भाग्यवान ई डोकरी छ। हा, हा। करताणी भजन गाऊ छो जीवन चरित्रे पर। चली गी याडी छोडताणी, दोई छोरी ती मुंडो मोडताणी, चली गी याडी छोडताणी, मुंडो ती मोडताणी, चली गी याडी छोडताणी, मुंडो ती मोडताणी। चली गी याडी छोडताणी, मुंडो से ती मोडताणी, चली गी याडी छोडताणी, मुंडो से ती मोडताणी। आज पाचवी करो, हा, मत करो, वा, वा। केनी खराव, मत खराव। मत खराव, हा, हा। भजन बोलाव, मत बोलाव, काई लेणो देणो छे रे? छे रे? हा? हा, हा। आज ये परिवारे पर नानक्याती मोटो पोती पोतेन किती डोकरी? हा, बरं। हा? अन पोती पोतेन मोटो करताणी विष्णुजी राठोड, रेवाळो रामगाव, हमार पार्वता याडीरो नानक्या जमाई। वा। सासुर आत्मान चिरकाल शांति मळ करन 51 रुपया पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। देख रे। हावनी। जमाई। जमाई। सासुर पाचवी कररे। हा, हा। पोती पोत, वा, नानीर पाचवी कररे। कररे। कधी कधी देखू छु पोती पोत दादीर पाचवी कोनी कररे। कोनी कररे। हा। ठीक, चल। हा, हमार दादी हमने काई कोनी दिनी करा। हमार दादी हमने ना काईच कोनी दिनी। काई कोनी दिनी। हा। हा। दच रे। दच, दच। हा। हावनी। दच। हा। वसो रेणो लागच, वसो रेणो लागच। चली गी याडी छोडताणी। दी बेटा दी बोडी। वा, वा। दोई छोरी दोई वडी। काळान याडी प मार दिनो उडी। आंखी में आंसू भरताणी। मुंडो से ती मोडताणी। जमाई बेटे वेरे। वा। नात्या पोत बेटे वेरे। बेटे वेरे रे। दोई छोरी बेटी वेरी। वा। अन हा, हा। किमेती मोत आई आणि किमेती नी रे। हा, हा। काळेर उडी किमेती पडी, किमेती नी। वा, केनी मालम। केनी मालम छे, काळाची उडी पडेल वा जेव्हा। हा, सोड वेना तेव्हा माय बाप। तेव्हा माय बाप, याडी छडायनी, बाप छडायनी, हा, हा। भाई बंद छडायनी रे। घरेर बाई सुद्धा तोन छडायेन आयेनी वेंडो। आयेनी। करतानी वोती बचन। हा। वोती? बचन रेव लागत। बचन रे। वा, वा, वा। हा, कना उडी पडिय तार छाती पर। हो। केतो आयेनी। केतो आयेनी। केतो आयेनी। केतो आयेनी। ए भोपापुर गामे माईती। हा। अब भजन सांभळरे मांडवा माईती। हा। सवार जातू जातू, आतू आतू, बाटी खातू खातू केपरी उडी पड सकच। पडच नी। हा, हा। ई समजा कोनी की हमने पर उडी पडेवाळ छे। ए परच पडेवाळ। उडी सबने पर पडेवाळ छे। हा। सबने पर पडेवाळ छे। पडेवाळ छे। हा। करतानी भजन कच, चली गी याडी छोडतानी। संतोष विष्णुजी राठोड, रेवाळो रामगाव, हमारी पार्वता याडीरो पोतो, नानीर आत्मान तिरका शांती मळ करन 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, हा। भजन काय को बाबू? काय का? हा? तारीख 14 मंगळवार। वा। आकाशेम घार फर। हा। याडी केरी सुनीता मार तयारी कर। वा, वा, वा। ए बेटा। हा, हा। मन जाणो। जाहीर छ। मोत नामेर, हा, घार मार माथे पर फररी। फररी छ। सुमित्रा। हा, बरी। मारा वेळ आवगी। हा। मन जाणू लागत। जाणू लागत। मन? जाणू लागत। हा, उपर्यारो बलाणो आवगो। हा, हा। मन जाणू लागत। जाणू लागत। मार तयारी कर। हा, कर बेटा। हा, वा। मार गाडी आन हुबी छ। हुबी छ। मन निकळे साथे ती मन। जाहीर छ। हा, तेरो झोलो देताणी। मुंडो सेती मोडताणी। हातेर झोलो देन जायवाळा छा। हा, हा। हा? वा, वा। Tata bye bye करतानी निकळ जायवाळा छा। देखो, विचार करा। हा, विचार। आज विचार करे गरज छ। गरज छ। विचार करे गरज छ। गरज छ। गाडी शेर दरवाजे मुंड्याक लागन छ। हा, लागन छ। हा। तयारी छ। पण तार हा। तयारी करे छ रे। हो ना, तयारी करे सारू काळ आणि वेळ लागत। वा, वा। काळ आणि वेळ लागत। चली गी याडी छोडताणी। काई को भजन? हा। तार रोवा पोती पोत। वा, वा, वा। आई फरती फरती मोत। हा, हा। फूक मारन याडी री वला नाकी जोत। हा, वा, वा, वा। बाबो। हा रे। हा? हा, हा। बगाडो घर करताणी। मुंडो सेती मोडताणी। याडीर माया अपार छ रे। हा, हा। याडीर माया वेगळी छ रे। अपार छ रे, वेगळी छ रे। हा, हा। कवी कवित्व करमेलो छ। हा। मार वेळ वेगो, पण वो कवी याडीर बारे में काई गायो, मालम छ काई? काई, काई? मालम छ? या, या। याडी हार देऊ आव रे। आब कोनी दिकाव रे, याडी हार देऊ आव रे, आब कोनी दिकाव रे, आंकीम पाणी भर भर मारे आव रे, आव रे, आंकीम आसू भर भर मारे आव रे, आव रे। या, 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 ए, या। प्यारे मित्र हो, याडीर नाम जर लिदे बाबू तो होटेन होट लागेनी रे। लागेनी रे। आज याडी दोई भेनेन, दोई छोरान छोडताणी चलीगी, वा आत्मान दीर्घ शांती मळ, पुनरी मानवी जन्म मळ, फेर याडी ए मानव जन्मे माई आव, अतरा ईश्वरचरणी प्रार्थना करू छु। आणि मारे मंडळे वडीती, मारे परिवारे सामुती ओन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करन मारो कार्यक्रम समाप्त होगो, असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, आयवा बक्षीस रितेश राजू पवार, पोतो गजानन।